रावरे मन के उलगुलान जोहार यूट्यूब चैनल में स्वागत है। रावरे मन कोनो दिन नहीं तो कोनो दिन ये बात के सुने होबा कि नामकटी पैसा पा है तो खाई पी के उड़ात है, नामकटी पैसा पा है तो देखाई हुआ थे, नामकटी पैसा पा है तो ईटा, नामकटी पैसा पा है तो उटा, अरे गाड़ी में घुरत है, बाप के नामकटी पैसा पा है तो घुरेक दे खत्म होए वाले देखबे। तो राउर आइज हमनी के बागान श्रमिक समाज के एक बहुत डांगर बात जोन के हमनी इतना दिन से कंसीडर करके आही जे कोनो माने मायने नहीं रखेल रकम रकम कंसीडर करके आही हमनी। तो आइज हमनी बागान के जोंडा श्रमिक समाज और उमन के बीच में जोंडा एक नामकटी पैसा बोल के रिटायरमेंट बेनिफिट रहेला, तो वही रिटायरमेंट बेनिफिट और बागान श्रमिक के जोंडा उ माझे के जोंडा ओदर हेरी रिलेशन किरकम है, वही टाका के लेके बा नामकटी टाका के लेके हमनी के समाज कितना सचेतन होई के आहन, वही विषय के आज हमनी बात करब। का हमनी के समाज के मनुष्य मन वो नामकटी पैसा टाके बा नामकटी टाका टाके सही इस्तेमाल करे पाराथेन तो ठीक ही, और यदि नहीं पाराथेन तो चला मैं आज ई वीडियो में राउर के बताबो कि ओई पैसा के सही इस्तेमाल कैसन करके हमनी के समाज के जोनटा इकोनॉमिक डेवलपमेंट आने पराई उ विषय में बात करबो। तो चला वीडियो के शुरू करबो। तो राउर सुनबा नामकटी पैसा हमनी के एक बागान श्रमिक जीवन के एक महत्वपूर्ण माने एक बहुत जरूरी और बहुत लाभदायक एक चांस लगे जे उस श्रमिकटा ओकर जीवन के एक डेवलपमेंट के ग्राफ में अपवर्ड लेक परी बा ओकर समाजटाके उ आगुआइक परी, विभिन्न धरन से डेवलपमेंट आने परी उ पैसाटाके यदि सही इस्तेमाल करी उ हले है। किंतु हियाँ बात है कि हमनी उ पैसाटाके कैसन यूज करो थी, कैसन इस्तेमाल करो थी बा कैसन इन्वेस्ट करो थी उकेर ऊपरे ही डिपेंड करेल हमनी उ पैसा से पैसा अर्न करबो ना उ पैसा के खाई उड़ाई देबो। तो हियाँ जरूरी है कि हमनी के जाने के जरूरी है कि एक परमानेंट वर्कर जेकर काम रेगुलर आहे उ एक परमानेंट वर्कर बागान में जखन रिटायर होइला तो उ रिटायरमेंट बेनिफिट हिसाब से नामकटी पैसा 4 से 6 लाख तक पावेल, और एक सब स्टाफ उ रिटायरमेंट बेनिफिट हिसाब से नामकटी पैसाटा पावेल जोनटा प्रोविडेंट फंड वालाटा उटा पावेल 6 से 7 लाख टाका तक। तो इतना पैसा पाइकेও यदि हमनी के एक घर डेवलप नहीं हो, एक समाज डेवलपमेंट के आगे नहीं बढ़ी, डेवलपमेंट के रास्ता में नहीं चली, तो हमनी के का करे जरूरी है। होय तो हुआ राउर के केहू मोटिवेट करे जरूरी है, होय तो हुआ राउर के केहू शिक्षा दे जरूरी है कि वो पैसा के कहाँ इन्वेस्ट कर ले और तोर घर से सुधरी तोर समाज सुधरी, सके हमनी के जेगिला नहीं जाने सके बताई का है। तो सहे लगिन ई वीडियो के मैं बनाइक निकला हो, आशा करो तो राउर ई वीडियो के शेयर करबा। तो अगर हमनी के मनुष्य मन ई पैसा के सही इस्तेमाल करे पारबेन तो उमन के एक लाइफ स्टैंडर्ड पूरा चेंज हो जाए और ओटा परमानेंटली चेंज होई, टेम्पोररी नहीं। टेम्पोररी तो ये नामकाटी पैसा पावल पीछे वो देखे पाराइल अलप दिन बढ़िया से गाड़ी साड़ी में एकदम माने बिंदास घुरेन, बढ़िया बढ़िया खाना खाइन, ओकर पीछे सब खत्म, पैसा खत्म तो सब खत्म। ओकर पीछे हमनी के मेन माने कहाँ इस्तेमाल करले से इन्वेस्ट करले से पैसा के हमनी जे पैसा से और पैसा बनाए पारबो उ ज्ञानटा हमनी के मानुष में थोड़ा कमती देखे के मिलल। तो आज हमनी ओहे बात के डिस्कस करबो। और এটা देखे के बात लगे जे हमनी के समाज में प्राय माने देखे के पावल जे नामकटी पैसाटा के मौज मस्ती में ही उड़ाई देन, के होय तो बाइक किनले, के होय तो गाड़ी किनले, के होय तो खाई खुआ के खत्म, इके उके दे के बैठ के खत्म, तो उसन होइक नहीं लगे। तो चला हमनी केटामान विषय के लगबई कैसा नहीं पैसा के इस्तेमाल कर से हमनी के समाज डेवलपमेंट हो और पैसाटा व्यर्थ में नहीं जाए और ई पैसा से हमनी पैसा बनाए पारबई। तो अक्सर देखल जाए कि नामकटी पैसा पावल पीछे बेटा के बाइक आ जाए। हाँ, बाइक एक साधारण बात लगे, आजकल हर घर में एक बाइक जरूरी है, किंतु यदि उ नामकाटी पैसा से एक ग्लैमर बाइक बा एक सुपर स्प्लेंडर उरकम बाइक किनले से उतना माने लागतियाल वस्तु किनले ओरकम बुझाइल। কিন্তু ও যদি অহে নামকাটি পয়সা সময় 220 বাইক কিনলে, बहुत दामी दामी बाइक किनले, तो दामी बाइक किनल पीछे उटा उकर उतना भी जरूरत नहीं है। जखन पैसा खत्म हो तो तेल भराई के लिए पैसा नहीं रही उके ठिन। तो বাইক কিন, কিন্তু একটা जरूरत हिसाब से किन, ओटाके शो ऑफ करे के लिए बा दिखावट करे के लिए नहीं किने के लगी। ओकर पीछे हमनी के नामकाटी पैसा पावल पीछे हमनी के समाज के श्रमिक माने श्रमिक जेकर नामकाटी हो रहल, उकर একটা লাইফ স্ট্যান্ডার্ডটা, লিভিং স্টাইলটা একটা বেলেগ ওয়ে মে যাইল। বেলেগ মানে আইজে মাংস, ওই যে ফাজরে মাংস খালি, 12 बजा মাংস খালি, সাঁঝে মাংস খালি, एकदम माने मांसो ही मांसो बा एकदम खाना पीना में एकदम खतरनाक, माने पिंधा ओढ़ा में एकदम माने खतरनाक चेंज, माने दामी दामी कपड़ा। কিন্তু ওইগিলা কেतना जरूरी है? ওकर पीछे मोबाइल फोन्स, डांगर डांगर मोबाइल फोन्स किन देलेन बेटा बेटी के, ओवर रेटेड खाना पीना, दामी दामी खाना पीना खालेन। तो इगला कैसन होइला? इगला का से होइल? काहे कि हमनी के समाज में इन्वेस्टमेंट डिसीजन में प्लानिंग के कमियाँ है। हमनी पैसा कहाँ खर्चा करबो, उ विषय में हमनी के एखान बहुत सीखेगा है। तो मैं ई वीडियो में केइटामान आइडिया देबो कि ओई आइडिया से राउर पैसा से पैसा बनाए पारबा, उ पैसा के सही इस्तेमाल करे पारबा, इन्वेस्टमेंट करके और पैसा अर्न करे पारबा। তো ফার্স্ট বাত হলে, যদি তোর বিজনেসকের কোনো নলেজেই নাইखे, মান লেলো तो पढ़ा लिखा नहीं खिस, कोनो नॉलेजेই নাইखे তোর বিজনেসকের, তো এই বিজনেস কারকে भी नहीं পারবে। কিন্তু হুয়াও একটা উপায় है যে उ नामकाटी पैसा के तोय बढ़ाई पारबे। कैसन से? तो उ नामकाटी पैसाটাকে ফিক্সড ডিপোজিট कर दे 5 বছর के खातिर। আজকাল একটা ব্যাংক, কোনো ব্যাংক, মানে ব্যাংকের রেটস ডিফারেন্ট ডিফারেন্ট আহে, বেলেগ বেলেগ আহে, সব ব্যাংকের ইন্টারেস্ট রেট বেলেগ বেলেগ আহে। তো আজকাল 7.25% तक इंटरेस्ट देवे ना फिक्स डिपॉजिट में। माने 1 लाख যদি তুই इन्वेस्ट कर ले, মানে डिपॉजिट कर ले फिक्स डिपॉजिट, तो बछर में তোকে मोटामोटी 7,000 से ओवर पैसा তোকে इंटरेस्ट में मिल जाए। तो 1 लाख ओटा के और 4 लाख के करबे तो ओवर होई। ओकर पीछे एक बछर के उतना आयल, तो 5 बछर के करबे तो उ पैसाटा बढ़ बढ़ के ऐड होई के बेसी होई, এড হইকে ওটা বেশি হয়ে যায়। তো ফিক্সড ডিপোজিট একটা একদম সিম্পল ওয়ে লাগে। কোনো अच्छा बैंक में ওটাকে फिक्स डिपॉजिट कर देला और उकर से जोनटा इंटरेस्ट मिली, ओटा और के प्रॉफिट आते रही, ओटा अकाउंट में जमा होते रही। उकर पीछे लेंडिंग, माने लेंडिंग प्रथा, जोनटा धार दिन, पैसा धार दिन, तो उ प्रथा में भी যদি माथा अच्छा से यूज कर ले से उ पैसा से तोहनी पैसा बनाए पारबा। कैसन कि तो ये पैसा के को धार लागत है, तो पैसा देले, धार में देले, तो धार में देख सकन उकर से একটা डील कर ले कि बछरी তোকে 10% বা 5% ওকে इंटरेस्ट में पैसाटा देख लगी और जखन तकले वो मेन अमाउंटटा, जितना पैसा धार लेग रहे, उ पैसाटा धारटा घुराई नहीं दी, सेखान तकले उ इंटरेस्टटा ओकर जमा होते रही बा ইয়ারলি उ पाते रही। तो এটা হলে पैसा के इंटरेस्ट। उकर पीछे और भी उपाय है। पैसा धार दिले, उकर विनिमय में तो कोनो বস্তু মাংলে উকে, যেরকম কি 50,000 টাকা ধার দিলে, তো বাছরি উ মানুষ जेके धार देहिस, उकर से डील कर ले कि बाछरी तो मोके 10 मन धान देबे ई पैसा के सूद हिसाब से और जखन तकले तो पैसाটা নাই ঘুরাবে, সেখান तकले उ सूदटा मोके देते रहबे। কারণ सूद नहीं रखले से पैसा घूरे बहुत देरी लागल और उटा कोनो फायदामंद नहीं होल। तो सूद हिसाब से तो धान 10 मन लेथिस, 50,000टा तोर उनके फिक्स जमाया है, तो इंटरेस्ट हिसाब से धानटा पाते आहिस। उकर पीछे माटी बंधकी, माटी बंधकी हिसाब, माटी बंधकी खोज चला जे कहाँ माटी बंधक देथेन, तो हुआ जाके माटी बंधक करा। माटी बंधक करले का होल? तोर पैसाटा भी हुआ फिक्स राई जाथे, वहाँ जमा होई के राई जाथे और उ जो माटी जोनटा बंधक दे, ओई माटी में तो खेती बाती करके पैसा इनकम करे पारबे बा निजर घरटा चालाइक पारबे। और उकेर पीछे হয়ে গেলে हमनी के एंटरप्रेन्योर एक्टिविटीज़। মানে এরকম এন্টারপ্রেনিয়র বললে সে একটা সিম্পল ওয়ে में, একদম মানে সিম্পল ওয়ে में, সিম্পল বিষয় বুঝাই গেলে সে ওটা একটা বিজনেসম্যান বলকে জানে পারাইল। বিজনেসম্যান মানে এন্টারপ্রেনিয়র। তো এন্টারপ্রেনিয়র মানে একটা এরকম ব্যক্তি হইল যে সমাজকে উকের দিকে সে কোনোটা প্রদান করেল, ও হিসাব সে সমাজ উকে কিবা একটা, মানে মই যদি কোনো একটা সার্ভিস স্টার্ট করলো, তো মই ওকে সার্ভিস দিলো, তো ও মোকে উকের বিনিময় মে ও কোনো একটা পয়সা বা কোনো একটা চার্জ দেই, তো ওটাকে এন্টারপ্রেনিয়র হিসাব সে জানা যায় আরো। तो एंटरप्रेन्योर के हिसाब से एथी में का का ढुकाइक पारबे? हुआ स्कूल खोल लेले तो माने सब स्टाफ लागिस तो तोर 6 से 7 लाख টাকা तो आई जाते। तो ওই पैसा में तो একটা प्राइवेट स्कूल खोल लेले নিজের गाँव में। उटा से का হয়, गाँव भी डेवलप हो जाए, संगे संगे तोय भी डेवलप हो जाबे। आरो स्कूल खोल लेले तो स्कूल खोले में टीचर के ज़रूरत पड़ी। तो टीचर के ज़रूरत जखन पड़ेल तो गांव के इतना ग्रेजुएट्स मन बैठ हैं, इतना इतना ग्रेजुएट कराल पीछे घरे बैठ आहेन, तो उमन के तो जॉब देख पारबे। टीचर के खातिर ओदर के हकाइक पारबे जे तो आ मोर स्कूल में टीचिंग कर, तो के मैं इतना देबो महीना में। और स्टूडेंट भी गांव के स्टूडेंट भर जाबेन। ओकर पीछे कोचिंग सेंटर, सेम स्कूल रकम ही। तो ये कोचिंग सेंटर खोले के लिए ज़्यादा पैसा के जरूरत नहीं पड़ेल। একটা दुईटा रूम धर 20 जन, एक टाइम में 20 जन स्टूडेंट के कैपेसिटी रख के একটা रूम ठीक कर ले। उ रूम में तो ये गाँव के छोकरा गिला के बा कोनो ভাল टीचर के हकाई के ओके टीचिंग प्रोवाइड करे देले, तो उरकम करले जोनटा इनकम होई, उटा बहुत ভাল इनकम। अच्छा से चलाबे तो अच्छा इनकम होई। और उकेर पीछे হলে एग्रीकल्चर सेक्टर में যদি तो खेती बाती में माहिर रहीस, खेती बाती के ভাল नॉलेज है, ভাল ज्ञान है। और आदिवासी हिसाब से तो खेती बाती बहुत खिनी कारेक जानेन हो, অলপ मॉडर्न टेक्निक्स के यूज करे एखनो तक ভাল से नहीं सीखेन, কিন্তু बहुत खिनी ভাল से कर लेन। तो का होल कि खेती बाती में যদি तोय लाख টাকা इन्वेस्ट करले तो बाछार में बहुत खिनी तो टर्न ओवर माने आई जाए। आरो पीछे उकर पीछे का होल, खेती बाती में धान खेती कर ले तो धान खेती तो ही माटी बढ़िया है तो धान खेती कर ले। धान खेती करके पीछे सब्जी खेती कर ले, बहुत रकम खेती करे पड़े। तो खेती करके तो you पैसा के लिए इन्वेस्ट कर खेती में, अच्छा अच्छा मॉडर्न टेक्निक्स मन अपना, যেরকম कि पावर टिलर किन ले तो पावर टिलर किन ले जल्दी जल्दी खेती बाती हो जाए। तो उरकम गिला खेती के सामग्री गिला, खा खजुली गिला किन के तो खेती बाती करे परिस। और तामुल बागान लगाई दिले, नेम्बू बागान लगाई दिले, चा बागान लगाई दिले, तो उगला करके तो মানে ওই 6-7 লাখ টাকা বা 4-5 लाख টাকা তা তোর মানে हाथ में रही, ওটা खर्चा नहीं हो जाए कोनो दिन। লাগলে ও 4-5 लाखটা কোন দিন যাইকে इनकम होते होते करोड़ টাকা में चल जाई। तो ওটা হলে बिजनेस आइडिया माथा में रहे लगी, एमने पैसाटाके खाई के उड़ाई के फायदा नहीं है। ओकर पीछे हमनी के केचू खार, जखन जो केचू खार, भार्मी कंपोस्ट बोल के बोलन, केचू खारटाके बिजनेसटा कैसन? तो যদি हुआ 1 लाख টাকা इन्वेस्ट करके प्लांट लगवाले, जहाँ केचू खार बनवाबे, तो उ प्लांटटा लगवाले 1 लाख টাকা खर्चा करके तो 3-4 लाख টাকা आहे অলরেডি। তো হুয়া যদি কেঁচু খার উৎপাদন করবে তো আর সরকার দিকে সে भी এই কেঁচু খারটাকে লেইকে অলপ বেশি হেরি, কারণ যেটা জৈবিক খার লাগে। তো এটা সরকার দিকে সে বাড়াওয়া দেন, হেল্প করেন বা লোন সোন দেন ওরকম কিবা একটা। তো এই খারটাকে তো এই নিজের বাড়ি মেও ফেঁকে পারবে বা কোনো বাগান এলাকা সামনে আহে তো বাগান এলাকা মেও তো ও পয়সা খারটাকে বিক্রি করে পারবে। ওকের পিছে হলে ওয়াটার সাপ্লাই। ওয়াটার সাপ্লাই একটা যদি বহুত ডাঙর এলাকা, হুয়া যদি পানি নাই হইলা বাছার में, যে खेती सीजन में पानी নাই হইল, তো ওই এরিয়া में তো একটা বোরিং করে लेले, নিজের দিকে से बोरिंग করে लेले। तो बोरिंग करार पीछे का হয়, वो एरिया के जितना भी মানুষ আহেন, वो एरिया के माटी जितना भी आहे, तो सबे खेती करे टाइम में ওদেরকে ওয়াটার সাপ্লাই কর আর ওয়াটার সাপ্লাই के বিনিময় में तो কিবা একটা ওদের से চার্জ ले যে ঘন্টা में 200 টাকা বা ওরকম কিবা একটা चार्ज ले। तो उरकम करके हमनी पैसा से पैसा बनाई पाराइल। और हमनी के समाज में ई বস্তুটা বহুত কমতি মিলে দেখাইল। হয়তো এখান যোনগিলা জেনারেশন আহেন, ওই জেনারেশন গিলা বুঝ পাবেন এই বস্তুটাকে বলকে আশা করলো। और ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करবেন बोल के आशा करलो, ताकि हमनी के समाज में इगला वस्तु के विषय से अवेयरनेस आउक, মানুষ গিলা জানুক যে पैसा से पैसा কারকম বানাইক লাগি। তো রাউরকে একটাই অনুরোধ है कि এই ভিডিওকে ज़्यादा से ज़्यादा शेयर करबा, ताकि সবে এই ভিডিওকে লাভটা উঠাই পারবেন। ধন্যবাদ, জোহার, উলগুলান জোহার।